पिछले 3 दिन से ताबड़तोड़ माहौल बने हुए हे छत्तीसगढ़ के आल सिनेमा घर मा। अभी हमन पहुँचे हावन 3 बजे के शो मा और खड़े हावन प्रभात टाकीज मा। मोर साथ मा हे सावधान छत्तीसगढ़, जो आप मन ला लगातार अपडेट देत आत हे इहाँ उहाँ के जात ले। शुक्रवार, शनिवार, रविवार, ये 3 दिन ह तो दूध भात रथे संगवारी हो। 3 दिन तो सबो करा टाइम रहिथे आए बर, पिक्चर देखे बर। लेकिन आज मैं ह पहुँचे रहे हूँ सोमवार के दिन प्रभात टाकीज मा। गाड़ी के भीड़ भड़क्का ला देख के, बैकग्राउंड ला देख सकत हो कि कम से कम यहाँ कनी 100 गाड़ी है, 100 गाड़ी प्लस है, है ना? और अंदर में जनसंख्या करीबन 250 के आसपास है। तो भाई, ऐसे में कैसे फिल्म निकाल सकते हैं? हर जगह के माहौल बने हैं कि थिएटर मन हाउसफुल चलत है, या फिर कहा जाए मिनिमम जेन प्रकार से अभी कुछ फिल्म मन नहीं चलत रहिसे, ओतका दर्शक नहीं मिलत रहिसे, जैसना ये फिल्म ला मिलत है, तो वो हिसाब से आप मन कैसे अनुमान लगा सकते हो कि फिल्म ला निकाल दिही सिनेमा घर से? और ये करा जो जनता मन आप मन ला दिखत हे, पिक्चर के वेट करत हे, कौन से पिक्चर के, डोली लेके आ जा। वो नहीं उतरना चाहिए। अब जगह जगह से मैं ह तीन चार लोगन के वीडियो डाले हूँ, जेन मन मतलब पर्सनल भेजे हैं, जेन मन ये कहत हैं कि फिल्म बहुत अच्छा है। अक्की सिन्हा करके इन्फ्लुएंसर है, जेन हा ये चीज पर बोलिस हे, हंगामा जो होइस हे तेकर मा, वो ह सपोर्टिंग में आइस हे। मोहित भैया ह सपोर्टिंग में आइस हे। एक राज आर्यन करके है, भिलाई से है अक्की, वो ह सपोर्टिंग में आइस हे। कहत हे कि सबके सब फिल्म अच्छा है। अब फिल्म अच्छा है तो पब्लिक ओला मिलना चाहिए, और पब्लिक मन प्यार दुलार आशीर्वाद देवत हे तो फिल्म ला पर्दा से नहीं उतरना चाहिए। फिल्म ह तो पर्दा से नहीं उतरय, काबर जनता मन के सपोर्ट रहिथे। तो चलो जनता मन से जानथन और पूछथन कि ओमन के मन म फिल्म ला लेके का चलत हे। बिल्कुल। तो सर, कहाँ से पहुँचे हो आप मन? सर, उरला छोली से। उरला छोली से। डोली लेके आ जा पिक्चर के जो ट्रेलर ला आप मन देखे हो? हाँ, देखे। कैसे लगिस हे ट्रेलर? बहुत अच्छा है ट्रेलर। आप मन ला मैं देखत हों, मेरा मोला कम से कम 2 घंटा हो गया। और ये करा आप मन अपन परिवार के साथ आए हो, और कौन सा पिक्चर देखे आए हो? डोली लेके आ जा। डोली लेके आ जा। देखो, थोड़ा परिवार ला दिखाओ सर। छत्तीसगढ़ी फिल्म ला आप हमेशा देखथव कि यही पिक्चर ला देखे हो? हमेशा देखथन, लेकिन अच्छा है पिक्चर है करके बोले, देख के जो गए हो मन। पब्लिक हा देख के गए हे, ओकर बाद आप मन ला बता हे, हाँ। फिर आप मन पूरा माई पिल्ला लकर धकर प्रभात टाकीज पहुँचे हो, है ना? हाँ। अच्छा, मैं ये बोलता हूँ कि अभी जो सोशल मीडिया मन में वीडियो आप मन ला देखे बर मिलिस होही, या फिर अरविंद कुर्रे जी जो ये फिल्म के डायरेक्टर हे, हाँ। ओकर वीडियो मन ला आप मन देखे हो, का लगथे वो हिसाब से कि फिल्म ला पर्दा से उतरना चाहिए? नहीं, नहीं उतरना चाहिए। नहीं उतरना चाहिए ना? उतरना चाहिए, पिक्चर सुपर हिट है। आप मन पिक्चर देखे नहीं हो, फिर भी सुपर हिट नहीं, बताए ना। अच्छा, बताए। देख के गए पब्लिक मन ना, वो बताए, ओकरे माध्यम से हमन यहाँ आए। जी, माउथ प्रमोशन जो होवत हे ना, वो फुल होवत हे, काबर कि जेन भी देखत हे, वो तारीफ करत हे। 3 से 6 वाला जो शो हे, ये ओकर भीड़ हरे। वैसे पिक्चर ला आप मन देख के जाथव, त पिक्चर ला मनोरंजन बर देखथव कि ओकर से कुछ सामाजिक संदेश पिक्चर से लेके जाथव आप मन? वो सामाजिक संदेश लेके जाथव। कुछ सीखे बर मिलथे पिक्चर से? हाँ, जैसे पिक्चर देखथव त? सीखे बर मिलथे ना।